काम होई कि ना हमार काम होई कि ना हो लगैला तो ताप से दाव में दरगाह फड़ता। ए राखी बंधन बा तेजी में पैसे दे दियो ना तो गबड़ा जाई। ठीक बा भैया कमाल हो तो 2-4 दिन तार पैसो ले लो मैं तो देबे करे। गली को राख कहता इस बारूद से निकलता इसे सिकंदर बादशाह कहते हैं। ठीक बा भैया मिल जाई हो ना ए नहीं तो हम कोइले बड़ा बियान रक्षा बंधन बहनी राखी बनवा जाए बोल नो खर्चा लाई पैसा जुगाड़ लगाओ पड़ी। आके समझ जाला दिल के भीतरिया दिल के भीतरिया। दीदी ए दीदी केने मारी घरों में आओ ना घरों ने देख ले आगविन दीदी प्रणाम। खुश रहो। घर के समाचार बताओ माई कैसे मिया पापा कैसे मारे। सब केहू ठीक बा बढ़िया बाड़ सब केहू बढ़िया रहे चाहिए। ठीक बाड़ बहन की याद आ गयो। हां याद आ गइल बैठो तब राखी बांध दी। ठीक बा। ठीक बा दीदी तो हम चलता नहीं भैया आइयो नाम खाओ के जा रुको ना ना ठीक बा रुको खाओ के जिया ना ठीक बा जाता नहीं एक घाम में रक्षा बंधन पर गइल बा पसेना पोछत पोछत बुझाता कि आधा एनर्जी यही में रह जाई। बबी बबी आओ ना घर में कि तूने को देख ले घर में आ गई नी काहे खिसियाल बड़ी कुछ भइल का ना कुछ ना मिया खुश रह। घर कब चलबे अभी नहीं हम बाद में ठीक बा राखी बाना बड़ा पसेना हो गइल बरे टीन वाला घर में कहिया से रहे लगला सरी जैसन के घर खोजबे वही में नु रहे। अरे तो हमनी के सुनले रहनी सन कि तोर दूल्हा के खातिर बहुत बढ़िया राजमिस्त्री करेलन बढ़िया से घर बना दीहन ते रहबे अच्छा से वैसे नु बढ़िया घर देख के तोर बियाह भइल वेनु मड़ाई झोपड़ी में बांधी रुक साला आवत है तो हम पूछत नहीं कि काहे इतना दासा भइल बा। जादो ये उनका जादो होइत रहलन तेरा राखी बांध तनी आवा हम तो बाना मगर उ ठीक नहीं के होत है तू मड़ई में अच्छा ये तो बात हुई मगर बाबूजी तार बियाह कइलन कि बढ़िया घर में शादी होई कि पंखा उखा के नीचे रहबू राजमिस्त्री के होके इधर गिफ्ट ले आइल बानी। हां अच्छा से रख लियो जितना हमर शक्ति दया भइल खाओ उतना कमाईनी है अपना बहन के घरे एनी तरह के गिफ्ट देतनी अब खोलिए तो खिसे मत कि भाई हमार गरीबे के गरीबे बा। ठीक बा भैया ये जंजी जान ठीक तो हमनी के जाते नहीं सन ठीक बा बबी ठीक बा खाना वाना ना कोई जान ना बबी खा गए नहीं देखो तरी के पैदल आओ तो देखो तरी कितना पसीना हो गइल बा गरीब आदमी के कहीं आराम बा देखो तरी बहुत ज्यादा गरीबी हो गइल बा खाओगे चलो ना बबी रहे तो फेनु खाओ के जान फेनु दासा हो जाए चाहे तो हमरा के धीरे धीरे पैदल नदी नाला हेल के होने कबाड़ू बाड़ी के दुकान पर जान देने से 2 रुपया कमा के चल जाए घरे। ठीक बा बबी हम जाते हैं ठीक बा भैया ठीक ठीक बा ना भैया खुश रहो खुश छोटको भी आके चल गए बड़को भी आके चल गए इतने में खुश बनी हम गिफ्ट लिया के दे दिला हम बहुत खुश बनी इतने में आओ तो ले जा तो जा हम तो 3 किलो माल राखी बांध लिए थे। आय आय आय